प्रेम से बोलो सभी सजन धरती माता की, बोलो इंद्र भगवान की, आज के आनंद की, बोलो धार्मिक नगरी बस्ती नगर की। भरोसे आपके चाले आ सतगुरु म्हारी नाव। क्योंकि मायतां ने भरोसो वे बेटा को, और बेटा ने भरोसो वे मायतां को, गुरु ने भरोसो वे चेला को, और चेला ने भरोसो वे कीको? गुरु को। क्यों, स्कूल कोनी खुली जको? के गुरु को। जय हो। 8 महीना विया है, गुरु रो भरोसो है, खोलावो स्कूल। हाँ? भरोसे आपके चाले आ सतगुरु म्हारी नाव। आ मानस तन रूपी नाव है साहब, कोई न कोई चीज रो भरोसो है। 5 बरां टाबर ने स्कूल में घालां, मास्टर साहब ने पहली भोळवण देवां, मास्टर साहब, ओ टाबर आपरे भरोसे। अरे मास्टर साहब रो भरोसो करां जणे वो ही टाबर कलेक्टर बणे। वो टाबर मास्टर साहब को भरोसो करे जणे कलेक्टर बणे, इंस्पेक्टर बणे, इंजीनियर बणे, डॉक्टर बणे। अर वो टाबर ही स्कूल को भरोसो छोड़ दे, मास्टर साहब को भरोसो छोड़ दे, जणे पछे कत्ती नी लियोड़ो जेबकतरो बणे। क्यों? भरोसो तूड़ता ही घाटो स्टार्ट है। आज आपां ने भरोसो बांजाकुड़ी की जागरण को, लोग हजारों किलोमीटर हूँ आपरो तेल जळा रया, बांने भरोसो एक सत्संग में चालां, जागरण में चालां, बाकी सर्दी में रात छोड़नी, घर छोड़नो बहुत दोरो साहब। महात्मा लोग कह्यो, सतसंगत घर घर नहीं मिले, घर घर मिले नहीं गजराज। अरे सिंह रा टोळा हर कांकड़ में कोनी मिले, घर घर मिले न चंदन को बाग। हर नगरी में सत्संग नहीं वे। जागरण हर घर में कोई नहीं करा सके। कई बार तो म्हाने खुद ने पोळाई वे जणे हामो फोन करां, जागरण करावो कांई, मोकळाई है? बोले कांई जागरण करावां, अबार तो बकी कोनी, बकतो कहूं बात ही आवो। हाँ? जागरणो कांई बके, कोई मिर्चा पीसो ना केम निकलो कांई? जागरणा कोई बक आवे कांई? जागरणो को आवे ऊदो। आज इण गौशाला में ऊदो वियो। किती आज रो आनंद भयो, म्हारे सतगुरु आया। आज आनंद है बाजाकुड़ी री नगरी रो। इता मिनखां रा चरण इण आंगणा में मंडिया साहब, कोई भागी आयो, कोई माता पिता रो भक्त आयो, कोई गौ भक्त आयो, कोई सूरवीर आयो, कोई सती आयो, कोई सूर आयो, कोई संत आया, सब रा चरण इण आंगणा में मंडिया, सब गौ माता री कृपा है। यार कृपा बिना कोई चीज नहीं मिले। कृपा बिना कपड़ो मिल जावे, कपड़ा बिना गाड़ी घोड़ा मिल जावे, कृपा बिना मकान मिल जावे, लेकिन कृपा बिना भोजन और भजन कोनी मिले। ये दो चीज माथे भगवान की कृपा है, एक तो भजन और एक जीमण है। कई जणा कहे, मैं तो कमाऊं जण भोजन मिले। जीमणो भी हारे कोनी, थाळी में भोजन पुरस्योड़ो वे अर जीभ गरे सूं लेणो हरू करां, अर के टेलीफोन आवे, हेलो, ओ थांकाळो भाणियो निमाज में ठोकीज गो। वो कवो हाथ मुई, क्यों बीं भोजन में आपणी कृपा कोनी। जण वो थाळी में पड़्योड़ो भोजन भी जीमणो हारे कोनी। जागरण में बैठा भगवान की कृपा है। भगवान ने हाथ जोड़ना चाहिए जागरण में जाता ही, ए भगवान आज तो निहाल कर दिया, आज री रात तो होरी, आज री रात हाँ होरी निकली। अच्छा कर्म करे जकां ने सत्संग मिले। आज आने कोई जागरण चलती, महाराज भजन गाव्या, रात्रि 2-2:30 बजगी, पूरो गांव उजड़ियोड़ो, जागरण होणे बस, लोग धुन में मोहित वियोड़ा, ताळियां बजावे होणे। 2:30-3 बजे कोई साहब भैंस आयगी जागरण में तुड़ार। अब आ रोडो आई जागरण में जको हांकळा डींगरा और खूंटा पाड़ लाई। अब थाने ठा भैंस आवे जण बा तो बिना हैंड ब्रेक री आवे। रोडका देणा हरू करिया, मिनख हगळाई ऊभा वेगा। अरे महाराज कियो रे ऊभा कियां विया? बोले बाबूजी कोई टंटेर आयगो, टंटेर। कियो टंटेर? बोले तो भाई रोडो, रोडो। कियो रोडो? कियो आ भैंस। महाराज कियो तो भैंस कुण के ले जार बांधो, मिनखां ने लगा दे या। जद तो भैंस वाळो धणी आयगो लाठी लियोड़ो लारे 3 बजे। महाराज के रे बोदा जरबा, तने शर्म नी आवे रे, भैंस ने जागरण में लियायो रात री 3 बजे। डाकी वेजेड़ा, बिना शर्म रा, बिना अकल रा, बिना बुद्धि रा, अनपढ़ गिंवार, तने लाज नी आवे, भैंस ने संगत में लियायो? वो बाबो के महाराज, आ तो भैंस समझे कोनी, अर पढ़्योड़ी कोनी, जण भूल में संगत में आयगी, मने घणी 60 बरस में आयोड़ा ने देख्यो। आ तो बाबूजी रोडो वेर मने लियाई, बाकी I am do not coming in the जागरण। कह्यो, नहीं म्हारे कुटुंब कबीलो, नहीं म्हारे परिवार, मने परिवार को भरोसो नहीं है, भरोसो आपरो, आप बिना नहीं दूजो इण जग में पालणहार। संसार में तारणिया तो गुरुदेव है साहब। परिवार में घणा ही लोग आपणा लखपति है, यूं आपां तिर नी सकां। बांऊं आपां रो कारज हर जावेला, लेकिन बेड़ो पार नी वेला। पैसों ऊं कारज हरा सकां, पैसों ऊं मुक्ति नी करा सकां। पैसों ऊं कारज निकाल सकां, लाखां रो काम, करोड़ां रो काम पैसों ऊं निकाल सकां, लेकिन पैसों ऊं मुक्ति कोनी वे। साहब, पैसों ऊं बिछावणो मिले, पैसों ऊं नींद कोनी मिले। ध्यान से सुनना मेरी बात को। कोई रे पैसा रो ज्यादा चश्मो लागोड़ो वे, बाने कहजो घरे जार के पैसों ऊं बिछावणो मिले, पैसों ऊं नींद कोनी मिले। पैसा ऊं भगवान री मूर्ति मिले, पण पैसा ऊं भगवान कोनी मिले। कोई मिले के देखिया भगवान रिपियो मिले? मुकेश अंबानी कने घणो ही रिपियो है, वो चावे तो महादेव जी ने खरीद सके मिंदर में ऊभा ऊभा ने, लेकिन वो मूर्ति खरीद सके, महादेव जी ने घरे नी ला सके। तो पैसा ऊं मूर्ति मिले, पैसा ऊं भगवान कोनी मिले, पैसा ऊं किताब मिले, पैसा ऊं ज्ञान कोनी मिले, पैसा ऊं मिनख मिले, पैसा ऊं इज्जत कोनी मिले, पैसा ऊं कपड़ो मिले, पैसा ऊं चरित्र कोनी मिले, पैसा ऊं चश्मो मिले, पण पैसा ऊं आंख्यां रा डोळा कोनी मिले। हम डोळा तो खुद रा फूटोड़ा ने कहे, नी, चश्मो खराब है, चश्मो तो घणो अकरो, डोळ भूंयोड़ा है। हाँ, एमें थोड़ी काली मिर्चां घाल है। पैसा ऊं चश्मो मिले, पण आंख्यां रा डोळ कोनी मिले। पैसा ऊं काच मिले, पण पैसा ऊं थोबड़चंद कोनी मिले। अब थोबड़ो तो खुद रो खांगो वियोड़ो, बायसा निकल्योड़ा के काच खराब है। काच खराब कोनी, थारी तहसीस खराब है। इंगे वेल्ड करा के ले जार चाचा कने। हाँ? थोबड़ा में चतुरदास जी बैठा है के काच खराब है। ओहो, पहली बूटाटी फेरी दे ना, मुंडो खांगो वियोड़ो। हाँ। तो साहब, क्या बात। ये हंसणो कांई वे, हंसणो आदमी री 72,000 नाड़ियां खिलखिलावे। मने लोग किया करे थे, आदमी मने के, ओम जी थे लोगां ने हंसावा घणो, थे इता कांई लोगां ने हंसाओ? मैं कीधो रोणो तो कीरे लारे। मारो काम ही हंसाणो को। लोग करोड़ों रुपया लगावे, गवर्नमेंट लाखों रुपया लगावे टीवी माथे कि एड़ा एड़ा चैनल लगाओ ताकि दुनिया ज्यादा हूं ज्यादा हंसे, क्योंकि हंसने के बाद आदमी कनूं आप चाहो ज्यूं ले सको। थाने हंसा राजी करने मैं चाहूं ज्यूं ले सकूं। क्यों हंसिया पछे आदमी खिल जाया करे, एक बार पक्ष में हो जावे। टाबर गिलगिली हलाए ने आप तावड़ा में मिराज मंगा सको ओळबाण पगां। हे मारो बेटो हमजे कोड़े, जा, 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 जा। ए लपट ठोक ने आप तानसेन कोनी मंगा सको। वो के ले ले, भावे कड़ी तानसेन, बापड़ी ठोकी लपट ना पे तानसेन भावे। नेकू थारे आंख्या में बांझा कुड़ी रातोड़ी मिर्चा थारे। तो हंसने के बाद आदमी अपने पक्ष में हो जाया करे। हाँ, इसलिए दिन में चार-पांच बार तो एकलो ऊभो हुवे जठी खूणा खापचा में हंस लेणो चाहिए। कोई नी हंसावे तो एकलो ही हंस लेणो। घर का देखे कांई वियो, बोले, ई हंसू, थोड़ी गिलगिली हाल गयो। हंसना बहुत बड़ो योग है। शरीर में सबसे बड़ा योग है हंसना। भवसागर ऊंडो घणो, किण विध उतरूं पार, निंग करूं तो मने नजर नी आवे भवसागर की धार। ये अथंगल दरियाव है साहब, इमें घणा ही जणा तिरवा ने आया, लेकिन जोगा हा जका ई तिरिया, बाकी हगळा ही हगळा ही डूब गया। महात्मा लिखमा जी महाराज एक भजन गायो कि बिना पाळ भवसागर भरिया, अरे घणा डूबा रे थोड़ा तिरिया। गुरु खींवजी रे शरणे माली लिखमा जी बोलिया, फेरा 84 रा टलिया, अरे साधो भाई बिना निवण कुण, बिना निवण कुण तिरिया। ओ भजन एक मैं बाड़मेर पचपदरा में गायो, बिना निवण कुण तिरिया। अर के बूढ़ो डोकरो बैठो वियो। मैं तो कियो बाबो कोई ज्ञानी है, भजनी है। बाबो कहे, संतां हाव हळाहळ मेलो, बिना निवण कुण तिरिया, आ बात जची कोनी। मैं कियो जण थे बताओ, कीकर जचे? लिखमो जी कह्यो। बाबो कहे, लिखमो जी कहता कहता भूलगा। बिना निवण कोई कोनी तिरिया। मैं कियो जण कुण तिरिया? बाबो कहे, म्हारे पचपदरा कने खवास में बाढ़ आई, लोग माचा में ती तिरिया। कई रा गोना बकरिया भेळा तिरिया जो भीनमाली कांकड़ में लादा, तारबंदी वळूजगा, जका रा पागा ऊंचा वेगा। तो भजन बिना तिरणो बहुत दोरो है। हाँ जी। चाय वाला मिस्त्री बहुत अलर्ट है। पहले मिनखां ने पाओ बणने, मिनखां ने पाई दी। हाँ। पहले भाई साहब आया कि मैं कियो मिनखां ने पाओ, लेन 20 रुपए का। बेने मैं कंड की लागा। मिनखां रो कहते मिनखां में भड़का, मैं बेने कंड तीजा, कोई तीजो कारखानो लागा। क्यों एक जगह मैं जागरण में गयो, 2 बजे मैं कियो चाय लाओ, घर धणी कियो ढबजियो पहली मिनख पीवी, मैं कियो जरा मारे तगारा में पाणी लियाओ। थारे मिनखां ने चा पाओ, मारे तगारो भर दो तो थोड़ो जीमड़ला। नहीं, धन्यवाद। हाँ, मिनखां ने पाओ। क्या बात, क्या बात। हाँ, लेवो, मिनखां लेवो। अरे, बड़ो कोड करियो, बांजाकुड़ी गांव है हो। अरे, रातोड़ी मिर्चा बहुत मूंगी मिले। सुबह हाथी बांधी थारे। मैं देखी बारला पाड़ा ताल में होगती काना मार पुलाला फांटा मांगे। आ बात अच्छी है, अच्छी बात है नी? बांजाकुड़ी फेमस है मिर्चा। के कबीर सा सुणो भाई साधो, वे जा तो मझधार। अरे गुरु रामानंद जी मने एड़ा मिलगा, मारा बेड़ा कर दिया पार। एड़ा सामर्थ गुरु मिल गया, मारा बेड़ा पार वेगा। अर गुरु तो अपणे सबरे करियोड़ा। अठे जिता भी मानुष बैठा, चाहे नर है, चाहे नारी है, चाहे माता है, चाहे पिता, चाहे नारी शक्ति है, सबके गुरु है। अर यदि गुरु नहीं वेता तो सजनो घर छोड़ जागरण में नहीं आता। महात्मा ने लिखा, गुरु भगवा ऊं नी वे, गुरु धोळा ऊं नी वे, पहलो गुरु माता और पिता। प्रथम निवण मेरे माता पिता ने, जिनसे बणिया मेरा शरीर। अरे दूजो निवण करूं म्हारा गुरुदेव ने, मेरो पड़गो भजन में। आज अपना बहुत अच्छा भाग है साहब, बहुत अच्छा कर्म है हमारा। तो कबीरदास जी महाराज रा परम शिष्य विया धर्मीदास जी महाराज, जाति रा महाजन वाणिया, बहुत सुंदर वाणी लिख कर गया। दो चार गुरु वाणी सुणाऊं आपने, बूढ़ा बुजुर्ग लोग विराजमान है। करणी करो तो आछी करो, मिनखां बुरी विचारो नाय। कसर पड़े जेड़ी नहीं करणी या ओछी उमर माय। करणी करे नर क्यों डरे, तू करके क्यों पिछताय। बीज बायो बबूल को, पछे आम कठा सूं खाय। करणी करे नर क्यों डरे, करके क्यों पिछताय। आप 500 दिया चाहे 5100 दिया। सजनो, आपरी करणी चोखी जण आपरो दान गौशाला में गयो, क्योंकि खरी कमाई करियोड़ी जण खरी कमाई रो पैसो कठे गयो। बाकी लाखों रुपया अहमदाबाद में ही लागे है, तो ही के बाबा की फर्क है नहीं, हाल तो गुलबोतल आधी छड़ी है। अरे अठे तो 20 बीघा रो मंगरो घी परो, पण करणो कांई हारे है, कांई बाबा ने बैठो करणो हारे, क्योंकि धर्म री जड़ पाताल में और पाप री जड़ है मोटा मोटा अस्पताल में। हाँ, यूं तो ताव तपत भी आवे, लेकिन खरी कमाई हमेशा गौदान में, कबूतर दान में, ब्राह्मण दान में, कन्यादान में जाया करे। इसलिए पैसा देने के बाद कभी पछतावा मत करना। आप 500 दिया चाहे 5 रुपया दिया, आपका लाखों के बराबर है, गौशाला में पेट में जावेला गायां रे। कभी पछतावो नहीं करणो कि म्हारो पैसो कौड़ी जगह गयो। कई लोग पछतावो करे, कांई पयो देवां जी, ए तो पया ने खावे, खावे को पैसा खावे। 10 रुपया हूं गौशालो नी चाल्या करे। साहब, आंख्यां राती वे, गौशालो चलावे जकां री आंख्यां राती वे। म्हारो जीव जाणे, मैं दो तीन आगला 70 गौशाला रो आजीवन मेंबर हूँ। हर गौशाला में साल में एक बार जाया करूँ। बहुत परिस्थिति वे, गौशाला में चारो नी वे उण समय। आज तो बांजाकुड़ी में तो मैं सुण्यो गौ माता री बहुत बड़ी सेवा है और अनुदान भी काफी डोनेशन बैंक में भी है। गौ माता रे प्रति आप लोगों रो सपोर्ट है, सब कृपा है बस्ती री। जण आज गायां स्वर्ग में बैठी है। कई कई गांवों में मैं लॉकडाउन में देख्या, 90 जागरण दिया लॉकडाउन में, शाम सुबह रो चारो कोनी हो, गंगानगर हूं झालां भर भर मंगाई। लोग ऊंचा हाथ कर दिया, अध्यक्ष जाणे और गौशाला जाणे। अब इतनी गौशाला ने अध्यक्ष कांई खोळे ले गए। चोखी कने इनकम ही जणे तो हगळा ही जुड़ता। एन उण समय छोड़ दियो अध्यक्ष साहब रे लारे, साहब अध्यक्ष साहब एकला हूं गौशालो नी चाले। इण वास्ते महात्मा कह्यो, करणी करे नर क्यों डरे, करके क्यों पिछताय, बीज बाया बबूल का अर पछे आम कठा सूं। यदि आप निंदा करी हो तो उठे मती सोचो कि थारो मान सम्मान वेला। निंदा करी जठे तो हमेशा अपमान ही वेला। धर्मीदास जी महाराज समझावे, आ जागण है, सूरवीरां की जागण है। अठे बैठ्या जका सब सूरवीर है।